जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? उम्मीद करत हों कि आप मन स्वस्थ हो, मस्त हो। मैं भी स्वस्थ हों, मस्त हों। और लोकेशन से तो आप मन ला पता चल गिस होही कि मैं अपन ससुराल में नहीं हों संगवारी हो। तो आप मन सोचत हो कि मायके कइसे आहे करके, तो मैं बताना चाहत हों कि मायके में हा एकर सेती आए हों, काबर कि मोर 14 तारीख के बर्थडे हरे, मतलब कि आज तो 13 हरे, कल हरे 14। तो मम्मी मन बोलिस हे कि तोर बर्थडे हरे, तो आ जा, इहें मना लेबो हमन हा। अउ शादी के बाद ये फर्स्ट बर्थडे हरे, तो मैं हमेशा अपन घरे में बर्थडे मनाए हवं संगवारी हो। तो मम्मी मन ला भी अच्छा नहीं लगतिस, तेकर नाम से मैं आ गया। ऐसे भी गाँव ह तो मोर ही जगह हवे, तेकर सेती मैं आ गया यहाँ बर्थडे मनाए बर। तो आज हमन ह प्री बर्थडे सेलिब्रेशन करबो, एकर बर कल करबो धमाकेदार बर्थडे सेलिब्रेशन, बर्थडे पार्टी करबो। तो चलो मिलता हूँ मैं हा आप मन से बाद में, व्लॉग में बने रहो आप मन हा। जेन चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो जल्दी से सब्सक्राइब कर दो, लाइक कर दो और शेयर जरूर से करो, कमेंट में बताओ। मिलथन बाद में। तो संगवारी हो, मैं अपन बर्थडे के केक खुद बनाने वाले हव। तो चलो आप मन ला दिखावत हव कि मैं अपन बर्थडे के केक ला कइसे बनावत हव। हो गए? हर साल मैं अपन बर्थडे के केक ला बनात हव संगवारी हो। अउ आप मन ला बता देत हव कि हमर मायके में, मोर मायके में केक बनथे अउ वो भी ताजा अउ फ्रेश केक बनथे। आप मन ला ऑर्डर करना रही तो आप मन ऑर्डर कर सकत हो, यहाँ पे मैं नंबर दे दे रही हूँ। तो आज मैं बनाने वाले हूँ कुछ अलग टाइप के केक। तो चलो देखो, आप मन एंजॉय करो, मैं बनावत हूँ। हाँ। काकर बर? तोरे बर आज? मोर बर वो। तो संगवारी हो, यहाँ पर मोर प्री बर्थडे सेलिब्रेशन शुरू हो चुके हेवय। अउ जगह हमन ह फोटो खिंचवावत हवन दोनों कोई मिलके। ओकर बाद में देखो केक काटत हवा। Happy birthday to you. ए जगह सबसे पहले मैं हा केक खिलावत हव अपन मम्मी ला। मम्मी मोला केक खिलावत हवे, देख सकत हव आप मन हा। मोला सब साउंड अउ वॉइस ला काटे लागिस हे संगवारी हो, नहीं तो आप मन ला कुछ समझ नहीं आतिस, चोरो बोरो टाइप के लागतिस, तेकर नाम से मैं हा वॉइस ओवर करत हवा अउ आप मन हा एंजॉय करो। ये डाइट में कैसे है? छोटे करो, छोटे। मैं तो ऐसे खाऊं फिर। लंबू हो जाथे। मैं तो साड़ी लान वो तो बेटी की रहना करे दे, यहाँ तो केक खवावन दे पहली सब ना। रील भी बनाए हन संगवारी हो, मोर इंस्टाग्राम ला फॉलो कर सकत हो, कैलाश श्रेया करके हवय। तोला लेल मत लागे। हैं? तोला झन लेल लागे। हरा वाला लेते रहता, ले चल। हरा नहीं है ना दुकान। वो है राखी में मिल। हरा वाले। आप मन बताओ कि केक कइसे बने हे, कुछ अलग टाइप के बनाए कोशिश करत रहे, अच्छा बनिस हवे। अउ एमा तितली लगे हे, वो खाए वाले हरे, तो देख सकत हो। Thank you. अब सब झन ला खवा डरे हव, लेकिन मीठी ला कहाँ भूल सकत हव, त मोर मीठी ले भी खवावत हव, देखा। चला मैं नहीं आऊँ। तो संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही त लाइक कर देहू अउ चैनल ला सब्सक्राइब कर देहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।